ए पान टोरे बर आ रहे हो रे भाई, ये दे मोर चघत चघत डोंगरी चघत चघत मोर चप्पल के नारा निकल गे। त ओला धराए बर गुड्डू के मौसी आही। हाँ। ना दीना गुड्डू? हाँ। हाँ। ए, पान वान मिलत हे कि नहीं दादा? अरे पत्ता तो प्यारी पत्ता जोरदार है, तोड़ने वाले की कमी है। ऐसे? क्या बताया जाए, इतना प्यार पान है। हाँ। पूछ मत, मैं बिहार उधर से आया हूँ। हाँ। मेरा नाम अशोक कुमार पांडे है। आधार कार्ड देखा दादा, आधार कार्ड, आधार कार्ड। दिखाना पड़ेगा यार। हाँ। हमारा आधार कार्ड। ये दे आधार कार्ड। एक बाटल है कि क्या है जी, इसके समझ नहीं आता है, क्या बोलते हैं इसको, इसमें क्या भराया है, क्या भराया है जी? पानी, इसमें पानी भराया है। भाई, मन मन। इसका भलुआ ते किसे बे? खाली है। कसन कसन के दे दे, देखा था नहीं? ये दे। हाँ, हाँ, हाँ। कुमार कमर तेगेरी तो हाथ दे, काय खरीदा है छाता। कहाँ हवे? ऊपर में छाता खा। तो सबो झन ला गुड मॉर्निंग, राम राम, जय जोहार संगवारी हो। आज हमन ह फिर से पान टोरे बर जाथन शादी बर, और ये उनले ह पेट्रोल पकड़े हे, जेकर बाइक में पेट्रोल खतम होही त वहाँ पेट्रोल डाल देबो। 1 लीटर हवे पेट्रोल। त हमन अभी पहुंच गइन खोला। यहाँ बहुत जोर जोर से डीजे बजत हे ना जी उनले शंकर। अच्छा जीजा, तेज भालू हमरा ले कैसे करबो दादा? आज वीडियो बनाबो ना, देखिन के ले। कुछ। त हमन कहाँ जात हन दादा? डोंगरी, अमली खांदा। अमली खांदा जात हन। हाँ। काय बर जात हन? पान टोरे ला। हाँ। भालू अमराबो। वो दिन तो अमराए रहेन, नहीं देखेन। सेवन लहरात हे साले। अभी लहरात। हमन पूरा डोंगरी के ऊपर में चढ़ेन ने। कतना किलोमीटर हे दादा डोंगरी ह चढ़े अंते ह? 5 किलोमीटर, 10 किलोमीटर। ये हरे बांज बगीचा, पूरा चपाचप जामे हे। हाँ, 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 हाँ। कतिक ज्यादा थक लागिस दादा, डोंगरी चढ़त चढ़त? ए, तोला कतिक लागिस दादा? हाँ, तोला नहीं लागिस काय? हमन तो पूरा पसीना पसीना हो गए हन चढ़त चढ़त ना दादा। है? ओ दादा ह पहली बार डोंगरी चढ़त हे। एला का बोलथे दादा, आए हन तेला? काय कथन दादा? ए अमली खांदा के डोंगरी में हमन पहुंच गए हन। पूरा भूख उख लागत हे। ते काय सब्जी खाए का रे दादा घर में? काय सब्जी खाए का रे? काय? लौकी। अउ ते दादा? ते ह उरिद दार खाए रहे, हमन पोहा दार खाए का रहे। हाँ। हाय, पूरा कांटा वाटा हे। ये केटली में दार सब्जी पकड़े हन, जेला हमन 2 या 3 बजे खाबो। नहीं दादा। आज भालू अमराए ले बताबे दादा, वीडियो बनाबो। नहीं भुलाबे ने, चिल्लाबे ने जल्दी। त के किलोमीटर आए हन दीना हमन जी अंदर? 6 किलोमीटर आए हन रे भाई। फों फों करत ले। फों फों करत ले। भूख उख लागिस ने, पोटा ओटा सुखाइस ने, भूख के मारे ने दिन राम। अरे हो। हाँ। ये दे अभी एकरा पान के खदान में अमरे हन, अभी टोरबो दे पान। बिहाव पान टोरे बर आए हन। मोर के लेन नहीं रे भाई, अभी आए हन। पूरा 1 या 1.5 घंटा हो गए हे, हमन ह डोंगरी में चढ़ाई करत हन, करत हन। भालू हगरी सामने में देखो, बड़े जान के डोंगरी। शायद हमन ला एकर ऊपर चढ़ाई करना हे अभी। और कहते काय धरे हस जी? ठीक है चंद? वो काय हरे? पेट्रोल अकन दिखत हे, काय जाति हरे? बियर हरे। कलर मिला दे हस, देसी बियर हरे। अच्छा, यहाँ जगह जगह महाकुल फरे हे, आप मन ला दिखात हों। मोल तो हवे दे जंगल में आमा रुख। ये दे जंगल के रखवाला। कैसे जी भाटो? ते काय जल के घुमात हे जंगल जंगल डब्बा ने। चलो कैसे करबे? प्यास लगी त अंधारे असल पीबे। अच्छा। हमर उनले भांटो पान टोरत हे, निजी भांटो पेट्रोल धरिस हे चार्जिंग गरम करके। ओहो। ए पान टोरे बर आ रहे हो रे भाई, ये दे मोर चघत चघत डोंगरी चघत चघत मोर चप्पल के नारा निकल गई। त ओला धराए बर गुड्डू के मौसी आही। हाँ। ना दीना गुड्डू। हाँ। हाँ। एकर बाद कतिक दूरिया जाबो ते पता नहीं रे भाई, पान वान नहीं मिलत हे। बहुत दूरिया चेक डारेन ने, कम से कम 20 किलोमीटर आए देन ने, तहु ले पान के आता ना पता नहीं मिलत हे। एक एक बोझा धरे नहीं दे, बस। खत्म खोटली का। ये हमारा दीना गुड्डू अतिक गरीब हो जइसे काय कबे, खिड़का कोचक कोचक के चलात हे। काम चलात हो रे भैया, ये दे। ओ, एक शादी होने वाला है। कब शादी होई जी दीना गुड्डू? 10 तारीख के। 10 तारीख के। हाँ, अगले महीना में ना उनका शुक्रवार दिन फलदान। हाँ, शुक्रवार दिन फलदान, सोमवार के शादी। हाँ। सब्बो जना हो नाचे ला। नाचे बर हो। लाइक करो रे भाई। हाँ, वो हमर मेहनत के फल है। हाँ, हाँ, हाँ। कुछ भी आए का तुम्हारा देखात हन, बनात हन। गिरत परत ले, चप्पल के नारा टूटत ले। ओ, कथुका। ले जल्दी लगा। बाने असन खींच कर देता। हमर दादा आत हे आगे साइड में पान धर के, थोड़ा सा पकड़े हे, पान वान मिलत हे कि नहीं दादा? अरे पत्ता तो प्यारी पत्ता जोरदार है, तोड़ने वाले की कमी है। ऐसे? क्या बताया जाए, इतना प्यार पान है, हाँ। कुछ मत। मैं तिहाड़ जिला से आया हूँ, मेरा नाम अशोक कुमार पांडे है। आधार कार्ड दिखा दादा, आधार कार्ड, आधार कार्ड। दिखाना पड़ेगा यार। हाँ। हमारा आधार कार्ड ये दे आधार कार्ड। और हमको रास्ता में टेंट वाला, हाँ, मन भी पहुँचे रहेन और रोके रहिन हे। रोके रहिन हे हम मन ला, तो आधार कार्ड दिखाओ कहे, तो आधार कार्ड भी दिखाएन, खाना वाना पकड़े रहेन, उसको भी चेकिंग करेन, हाँ। खाना वाना को भी दिखाएन, हाँ। तो ठीक है, जाओ। हाँ। यही के बोलेन, तो हम मन बोलेन कि हम शाम के आपसी थे होबो, तिहाड़ी पत्ता तोड़ने के लिए जा रहे हैं, ये के बताएन। हाँ, हाँ, हाँ। इतना कहा कर मैं स्थान ग्रहण करता हूँ का। यहाँ पर हो रहा हूँ। हाँ, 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 हाँ। जोरदार पान धरे हस, का देते हैं? तो पान वान मिलत हे कि नहीं दादा? नहीं मिलत हे। तो भालू वालू? अच्छा, ये पूरा जंगल हरे नहीं? अच्छा, हाँ, कतना किलोमीटर आए हन त हमन? पता नहीं पाथन का। खिला। बासी ला नहीं खिला, कहाँ कौन सी? हाँ, बासी वासी ला। हाँ, कुकुर हा ढुलगा ढुलगी के। ये काय जात यार, मस्त दिखत हे। ये ले काय कन दादा? हमर दादा हा अगर एला नी जानो कथे का जाति हे तेला, लेकिन घिचेरा कहात हे। वो दादा जानत हे। ए देख काय हे दादा? कहीं दवाई ववाई वाला हरे यार। तोर छेरी हरदी नी अमरात हन। छेरी हरदी, कटान नी अमरात। ये हरे सिहार के ओकर फर। फर, इसे बीजा है आधे। हाँ, बीजा ल निकाल के भी दिखाथे हमर, ये दे भांटो सिंह ह, ले जी तोड़ जी भांटो। ये दे भांटो टोरत हे भाई। ये हरे सिहार के ओकर फर। पूरा ताकत लगा के तोड़ रहा है हमारा भांटो सिंह। भात भाती खाया है कि नहीं खाया है भांटो सिंह? नहीं खाया है? क्यों नहीं खाया है भाई? तो हमारा दीदी खाना नहीं दिया यार तेरे को? क्यों नहीं दिया भाई? ते ह तो यार भांटो मड़ई का कहीं नहीं लान दे रहे थे हमारा दीदी का। अच्छा, हमारा दीदी रिसाई थी? अच्छा, क्यों रिसाई थी भाई? पैसा नहीं दिया, इसलिए रिसाई थी। ले निकाल, निकाल। अतना बड़े जंगल में आके हमन ला पथरा नहीं मिलत हे। अउ एला चोपे बर, ताकि आप मन ला बीजा दिखा सकन एकर। अगर ज्यादा बीजा निकाली त हमन घर लेके जाबो। अभी बड़ा मुश्किल से एक ठक पथरा मिले हे हमर उनले शंकर भांटो ला। अब ये चोप रहा है भाई इसको। अब यहाँ दे निकल गिस। ये सिहार फर के बीजा, लेकिन साले पूरा सरहा नहीं, सरहा नहीं है भाई, ठीक है, लेकिन पथरा में चोप देन त बिगड़ जिस ना जी। ये दे हरे सिहार फर। एकर बीजा। बीजा। एकर पान से हमन पतरी बनाबो। हाँ, ये हमर भांटो सिंह के ओकर बहिनी के शादी बर। और दीदी के शादी में जरूर, जरूर आना। हाँ, उनले के निहारती पलकें। सबों को निमंत्रण। हाँ, सबों को निमंत्रण। कसन लगे दादा तोला डोंगरी आहे तहाँ? ये मोर सेकंड नंबर का जीजा। हाँ, दे। पहली बार आए हस ना दादा एती तेहा? पहली बार। अच्छा, पहली बार। फुल पान हे जगह तो सिहार। अभी सब ला हमन तोड़बो। ले देख के चढ़बो जी भांटो। सब ला हाला तीर साले ला। हैं दादा? टंगे नहीं धरे दादा तेहा? उंडले शंकर भांटो रुख में चढ़िस हे भाई। ओरम साले टोर, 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 टोर। जैसे टोरा तो लेखा नहीं छोड़ा ने, नहीं। तो नीचे उतर, नीचे कर चढ़, नीचे उतर। हमारा उंडले शंकर भांटो रुख में चढ़े रहिस भाई, लेकिन भारी जोर से चेपड़ा चाबिस त नीचे उतरत हे उदास मन से। आना जी, ये साइड के टोरबो देतिया। कहते सही पानी वाला नदी हरे भाई, पूरा सूखा हे, है? हाँ भाई, छोटा नदी है। इधर उंडले शंकर भांटो सिंह पार टोरत है। हमारा भांटो सिंह बताएगा ये का पेड़ हे तेला, का हरे। चल तो, चल तो। ये है दूध है। ये है नागफली, छत्तीसगढ़ के नागफली। ना जी उंडले। का धरी हो है दादा तेहा? ये मन सब लटकंता धरई हुई ना। लटकंता। हाथ दे रे। हाँ। तो काय? ये दे झाट खुटा के पीस दे। ये हाथ दे। ये दे, फुटू, फुटू, फुटू। फुटू देखाथन। हाँ, हाँ। नवा नवा आई ने हमर जीजा मन हा। हाँ। तो हमर साइड के जंगल घुमाथन भाई। देख। लटकंता चबई दी हो। हमर जीजा मन लटकंता चबई दी हो अभी। ये काय फोटो हरे? या। खूटा पिहरी। खूटा पिहरी। ये हरे खूटा पिहरी। ये दे। ये दे उनले। देख तो। ये काय रुख हरे यार? जबरदस्त वाला, हाँ। ये काय के? हाँ। तीजम। हाँ, तीजम, तीजम। एक नंबर है। त काय रुख हरे जी उनले शंकर, अभी देखेन ते? से सुर बनाया जाता है। अच्छा, सो मतलब वो जो कांवर, जो धान वान दुहारथन ते नहीं, अउ कांवर भी बनथे। पानी वानी दुहारे का सब काम आता है। हाँ, हाँ। हाँ, आथे दे, कांटा वाटा। हाँ, ओला गरु कूड़ा। नहीं है, नहीं देखे, नीचे कर देखे। हाँ। उधर जा रहे थे, कहा ऊपर, उधर घुसे, ऊपर। एक बाटल है कि क्या है जी, इसके समझ नहीं आता है, क्या बोलते हैं इसको, इसमें क्या भराया है, क्या भराया है जी? पानी, इसमें पानी भराया है। भाई, मन मन। इसका पानी गरम रहता है कि ठंडा? ठंडा। ठंडा रहता है ना? हाँ। ये लौकी के बनिस हे ने। ठंडी है। खत्म। ये बोतल वाला खत्म हो गया। बांस है यार। ये है सुआ है, सुआ। सुआ। हाँ। कितने के छोड़े रहो भाई? थोड़ा पानी पियाओ जी। हाँ, हाँ। ले जी। ठीक है, देखते हैं हम। हाँ, हाँ। कितना स्वाद रहता है। ये दोनों सारा भांटो पियत हैं पानी। बस इतना हो जाएगा। नीचे देखो। बिल्कुल फ्रिज के पानी जैसे ठंडा है यार। हाँ, हाँ। एकदम ठंडा। रख दे रहो। ये क्या पानी है यार? तुमा पानी है रे, तुमा पानी। देसी जुगाड़। ये खोलने कैसे है, डिजाइन है, इसका बटन कहाँ है? बटन कहाँ है? खोलो, खोलो, खोलो। बटन नहीं, इसको ऐसे अल्टो। ऐसे। वाह, क्या सिस्टम की है? हाँ, अरे जोर से प्यास लगत हे, लाके दादा ला। अरे दीना गुड्डू भाई आ रहा है, और दीनाराम सुत दे रहिस हे पथरा ने, ने दीनाराम। एकदम बर्फ डाल लागिस। कैसे लागिस दादा? है? एकदम बर्फ के पानी जैसा लागिस। दीना के आओ, आओ, दीना के आओ। अच्छा। कब के तो बने। भले हावत को देर आता। बाद में बनाऊँ ना। ए, कागज दे जल्दी। भात ला ते रांधे रही, अउ सब्जी जैसे मैं रांधे सकूं। नो है, साथ रे, साथ। ये? कतिक रखा है? कतिक रखा है गा? हाँ, ऊपर तो रही से, ये कतिक। वो डब्बा के पता नहीं। दो दे, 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 दे। ए, भाटो तो भाटो कति तो हा। ओकर हाय नहीं, उनले के भाटो हाय का है? उनले के भाटो च भाटो। सबके सब। बोले, "काय बे सब?" ठीक है ना, बोले, "काय हरे बा, सब्जी हरे बा?" ठीक है ना, बांट ना बे, काय है तोला? अरे मानसे। ओ, ओ, ए, पानी धो। साले। गोटी गोटी लागे ले, जरा शुरू दी तेरे दादा ही गोटी। गोटी गोटी तो लागे रहा रे साले। ये काय बे दे? नमक लान तो चिकन गुड़ी। तो मोला भी दो टिकन नमक देबे। नाने टिकन नमक के देबे। यहाँ पर सब्जी में नमक कम है, थोड़ा सा लानो रे भाई। डोंगरी पहाड़ी में कहाँ नमक नहीं है? दे ना, अरे नमक दे सब झन ला। अब लगू सब्जी और दाल है? मैं नहीं जानो काकरन नहीं भेजे तुम्हें। छह झन जा रहे नहीं भी? नौ झन। वीडियो बना आया। बात कहा था यार, पिकनिक आए हैं। पिकनिक आए हैं। एक ठन भालू अमरा रहे। सब लोग बनाते हैं। अब मैं बचपन में असने बस में खाता हूँ। अच्छा। हाँ। अउ खा के खा के जा ले। हैं? सगा जाले पड़की मार देथस, नहीं? सगा जाले पड़की मार देथस। जंगल में अपने साथ में। अउ शादी जाले? पड़की मार के बैठो। हाथ दे हमर दादा, नाम लिखत हे खरी कलम में। काय नाम लिखत हे दादा? असने लिख के देख, 108। हमर जमाना ने सिलेट मिले, तब वहाँ कलम से लिखन, ना दादा? हाँ, अभी तो कहाँ कल सिलेट उलेट मिली यार, अभी तो सीधा कॉपी वाला है, कॉपी सिस्टम हो इसमें। गोल असन है रास्ता है। ऐसे है, वैसे जैसे है। हाँ। ओकर बाद हाथ फिर ऐसे हाथ देने। हाँ। ओकर बाद फिर ऐसे जैसे। ओकर बाद फिर ऐसे जैसे। ऊपर ने बस्ती है? हाँ। नहीं। है। हमार बस्ती है तो। फिर अभी इतनी निकल गई। ऐसा उतरी नहीं गई। ये काय धरे जी बोरी ने? पिकनिक जा रहे हैं यार। हाँ, हाँ। ये टिकन राम के। टिकन राम के आगे? आगे? हाँ। तो का ओकर शादी के ओकर बिहाव पान टोरे लगे रहे हन। अच्छा। तब वो थारी बरती हो करा, कुछ ओकर सब्जी बना दी तो ही। मतलब पकड़ के आत हस नहीं? पकड़ के आत हूँ। हाँ, हाँ। अभी हमन पान वान टोर के घर जावत हन ने। हाँ, हाँ। घर तरफ। वहाँ देख झन दादा पीछे में है। हाँ। हाँ, हाँ, ये नंदा भलुआ ते किसे बे? कसन कसन के दे, देखा था नहीं? ये दे। हाँ, हाँ, हाँ। ऊपर कमर तेगरी तो हाथ देख, काय खड़ी था, छाता। कहाँ हवे? ऊपर में। छताल खा के रही। हाँ, तो छताल खाए का भारी है रे भालू है। भारी होथे भालू है। काय कथन जी टिकन? कसन? भालू। अच्छा, भालू चढ़े रहिस कथे रोकने। पिकनिक मनात रहिन होही ना? पिकनिक मनात रहिन। का पता? ठगाइस होही। त अपन घर जाबो न जी, नहीं? घर जाबो ने। अब एक बिंडल अउ अउ तोड़बो त एक बिंडल। हाँ। एक बिंडल लेट होवत हे। सरई पानी बसना ना। अउ काय कथे? हम नहीं खान। हाँ, चलो, चलो। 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 चलो, हटो। वापस फिर हमने लेट होवत हे, 3 बज गए। हाँ, का दुकान के ला बंद होई ने। मतलब, इधर से सांझ होई। खंजरे का दादा ला आही में पत्र चल। खंजरे का ध्यान देने का फिर नहीं। ये लालू नहीं। वो खंजरे का जाके देखे रहे वहाँ का। पूरी हाथ आज के पान ला आधा ला जीजा लानी कहते फिर दो चार बिंडल। अच्छा। आगे चलो, आही ना। अभी मत मांग, मांग, मांग। मांग, माखुर, मांग, मांग। ओगला नहीं है, खत्म करिस नहीं। मारबो? या, मारबो, मारबो। ये दू झन बाहुबली मन। ले, ले, ले। ले। अला, ले, ले, ले। हाथ दे। भारी करो रहिस काय? हाँ, हाँ। देखत हूँ, देखत हूँ। मन लाई तान तो हो जाई ने का? संगवारी हो, ये पूरा बांस के घर बने हे।